कह दे ले। ले भाई, बात होंगी भाग्य अर किस्मत की। कह दे। तो भाई, एक जणे के, जमींदार के दो तो बेटा और एक, दो धणी बीर। चार हो गया भाई। हाँ। तो भाई बेटा पढ़्या पढ़्या तो हाथ कोनी, ब्याह दिया, आपके काम धंधो करे, कई दिन हो गया। छोटलियो बोले, बाबू न्यारा होवांगा। बोले, भाई बेटा हो ज्या। तो माँ बाबू हो गया बडले के सीर। तो बडले के भाई बापड़े के कुर्रो मुर्रो। हाँ, हाँ। छोटलियो तो मौज करे। अर बडोड़ा। अर बडोड़ा के भाई बस रोटियां को काम चाल रहा है। बस, हाँ। तो भाई बडोड़े ने कई दिन हो गया, दुखी हो गया। दिहाड़ी मजदूरी करे, पढ़ेड़ा कोनी। लोगां के एक जणा खेत बावे, दूसरा के बावे। भाई ये देगी के करां, म्हारा किमें होवे तो कोई नी, ये दे द्यां जद। आपां तो छोटोड़े ने द्यांगा। वेंगे घणो ही होवे। तो वेंगे भाग सो गयो। हाँ, वेंगे भाग सो गयो। तो भाई न्यू करदा करदा कई दिन हो गया, वेंगे बहू बोली, कोई महाराज है उरे बणी में, अर थे उठे जा आओ, किमें बता दे तो हाथ उठ देख के। सबने बतावे, थाने बता देगो। बोले, ले तो जाऊं। गए, बोले, आदेश महाराज। आदेश बच्चा। तो भाई बैठ गया। बोल बच्चा, क्यूकर आए हो, क्यूकर क्या हो? महाराज, मैं तो दुखी हो गया। घर में मैं चार जी, मेरे माँ और बाबू, और भाई मेरे बू, हाँ। एक दो टाबर होगा। अभी तो मैं पांच जना लगा ली। पांच छह जना मेरे, हाँ। काम कोन चाले मेरा जमा ही। चाले भाई। को खेती में होवे नी किमें, दिहाड़ी मजदूरी करूं तो न्यू कह दे, यो थोड़ो काम करे, कोन ले जावां इन। तो मने, मेरा कोई आधार कोनी, मने बताओ। देख के महाराज रे नाड़ मारण लाग गयो हाथ देख के। बोले भाई, बोले, नाड़ क्यों मारी बाबा जी? बोले, नाड़ तो मैं न्यू मारी भाई, तन मैं बता तो दूंगा, फिर तू कर लेगा के? हाँ। बोले, कर लूंगा, मरे वो के कोनी करे। हाँ, मरे तो पड़े ही। हाँ, करूंगा। बोले, बताओ। बोले, भाई, तेरा सो गया भाग। तो बोले, भाग बाबा जी खड़े है? बोले, सात समुंदरा पार। क्यूकर पावे? बोले, क्यूकर के पावे भाई, तू जाइए, तेरा रोटी पानी बांध ले जाइए, जद खड़े बस गाड़ी होई करदी, पैरां पैरां चाले करदा। जद तो पैरां ही जांदा। हाँ। चाल पड़ियो, आपको रोटी पानी ले गए, पानी की बोतल ले लिए, चाल पड़ियो, चाल्यो, चाल्यो, कई दूर गए, जद एक आम को पेड़। वेंग तले बैठ गयो। थक्यो, वेंग तले बैठ गयो। वेंग तले बैठ गयो, तो वेंग ध्यान का आम लाग रहा। हाँ। तो उन्हें एक आम कानी न्यू हाथ करियो और वो आम परने चले गए। सरक गयो। परने सरक गयो तो न्यू जानिया, मेरे तो आगे ही भाग सुत्ते पड़े है। हाँ। ना भाई, कोनी पांदा होगा, अपनी किस्मत में ही कोनी। किस्मत में कोनी। तो वो आम को पेड़ बोले, भाई, तू ही भला आदमी है, मेरे तो कोई छाया में ही कोनी बैठा। मैं जागा, आवे जाए। हाँ, जाए उरे करे, रास्ता के माझे दुनिया टपे। ना और मेरे छाया में ना कोई आम खा, मतलब बोझ मरूं। पड़ जा तो ही कोई कोन ठावे। तो भाई बोले, भाई, तू खड़ जाए? बोले, मैं तो मेरा भाग जगाण जाऊं। मेरा भाग सुत्ते है। तो बोले, भाई, मेरा ही बुझ गया ये। भाई, के मेरा ना कोई फल खा, ना मेरी कोई छाया में बैठे। मैं टूटे मरूं फलां हूँ। नी बोले, ठीक है। आगे से चाल्यो, चाल्यो तो एक गाय अर एक बाछा। तो वा गाय बाछा ने चुंगावे कोनी। मारे लात पड़ा पड़े। कोई बिना डरणियो पालिया, वो तो बिन जूड़ गेर दूध काढ़ ले। काढ़ ले जा, नहीं खड़ी। बाछा ने लोवे कोन लागण दे। बाछा ने लोवे कोन लागण दे। तो वा गाय बोली, भाई, तू खड़ जाए? बोली, भाई, मैं तो मेरा भाग ने जगा के आऊं। अरे बोली, मेरे ही, मेरे बच्चो भूखो मरे, मेरे चुंगाण ने जी कोन करे, मारूं लात पड़ा पड़े, और कोई आवे नी, वो धक्का जूड़ के मन दूध काढ़ ले जाए, यो भूखो मरया जा, मेरा जी कोन करे भाई चुंगाण ने, मैं चुंगाऊं कोनी। मेरे ही पूछ गया ये। मेरे ही पूछ गया ये। बोले, मैं पूछांगा। आगे से गयो, एक घोड़ो गोल गोल घूमे, और मैं सिर सिर सूधी खाई हो रही, मैं खाई में ही घूमे। तो खुदी कर करके ने खाई कर दी वने। चक्कर काट काट के गोल गोल घूम घूम के खाई होगी। तो कोई भाई ऊपर ही वने फूस बगा जाए, ऊपर ही कोई पानी धर जाए तो वो पी ले। खाई हूँ लिकड़े क्यूकर? तो घोड़ो बोले, भाई खड़े जाए? बोले, खड़े के जाऊँ भाई, मैं तो मेरे भाग ने जगा के आऊँ। बोले, यार मेरी बुझे ये, मैं तो न तो मैं बैठ सकूँ, न मैं ये खाई हूँ लिकड़ सकूँ, मैं गोल गोल घूमूँ सारा दिन, रात ने दिन में मन कदी चैन कोनी। बोले, भाई ठीक है, चाल पड़िया। आगे भाई मगरमच्छ पाए, उठे नदी के किनारे बैठ गए, न्यू जाने रोटी खा ले तू, फिर चालांगे, देखांगे कोई जुगाड़। सात समुंदर के न्यू टप्या जा। एक मगरमच्छ बैठे उठे, वो बैठ गया। न्यू बोले, भाई, उर तो कोई कोन बैठा है, तू क्यूकर बैठ गया? बोले, भाई, मैं तो मेरे भाग नै जगाण जाऊँ। मेरे भाग जगाण जाऊँ तो भाई मेरे भी बुझ गया ये। मैं किमे खा ल्यूँ, मैं किमे खा ल्यूँ। हाँ। खा ल्यूँ पी ल्यूँ नी, जद मेरे पेट में बटाण लाग जाए। तो भाई, छोरा, मेरे पेट में बटाण लाग जाए भाई, मतलब लोट पलोटा खाण लाग जाऊँ। मैं, मेरी बुझ गया ये। तो बोले, भाई ठीक है, ठीक है। तो बोले, अच्छा भाई। तो भाई, तू जाए कोनी उरूं, सुसरा। खराब। तो न्यू बोले, भाई, मेरी पूछ गया। बोले, भाई, पूछ गया हूँ। हाँ। पूछ गया हूँ। तो बोले, ठीक है भाई, चले गया, चले गया, चले गया। तो भाई, न्यू बोले, भाई, मैं, बोले, पूछता हूँ, फिर मन्नै समुंदर पार करवाणा पड़ेगा तन्नै। मगरमच्छ बोले, मैं करवाऊंगा तन्नै। मगरमच्छ बोले, मैं करवाऊंगा, तू मेरी जरूर बुझ गया। बोले, जरूर बुझ गया हूँ। तू मन्नै समुंदर पार करवा दे और आंधी बरिया में टपाइए मन्नै। बोले, ठीक भाई, तेरी पक्की बुझ गया हूँ। बोले, ठीक, मैं तेरी बाट देखूँ। बोले, हाँ, यही रास्ता आऊंगी, नी उर कर आऊंगा। तो गयो भाई, भाग कोई तो बैठे हो, कोई न्यू गोड्डा में सिर दिया बैठे हो, कोई खड़े हो, कोई कोडो हो रहे हो, कोई सुत्ते हो, कोई खर्राटा ही मारे, खाई खोद के, खाई में सुत्ते। कुर्ता सुत्ते पड़े। जद वो न्यू बोले, बोले, हाँ सच में बाबा जी न्यू बोले, मन्नै मेरे भाग को के बेरा पाटेगो? न्यू बोले, तेरे बरगा कुर्ता पहरया पाओ। तेरे बरगा कुर्ता पहरया पाओगे। तेरे बरगा कुर्ता पहरया पाओगे, तो बोले, वो तेरो भाग होगा। तो भाई उन देख्यो, अर भाई मेरो भाग कुण सै भाई, जाग रहे, जाग तो क्या में जागे है? मूधो सुत्ते पड़े जमाई, खाई गए माँ। बन्नी वाला हाल हो गए, हाथ हूथ लगा के ठाए, बोले, भाई मैं तो बहुत सोया, बोले, बहुत के सोया, तैं तो मेरे जमाई काम खराब कर दिया। तो मेरे डोबो दिए डोल सो। भूख मरूं जमाई। इब तू उठ जा। उठ जा तो भाई, बोले, भाई उठ जाऊंगा, इब मैं नाड़ी नीचे कोन करूं। नाड़ नीचे कोन करूं, फिर फिर वे छोटोड़े भाई आले भाग ने, उन बाबा जी ने कही, वे न्यू कह दिए, भाई, तू बैठ जा, कोई दिन आराम कर ले। तो न्यू बोले, मन्नै पाप तो नहीं लागेगा? बोले, कोन लागे। हाँ। तो बोले, ठीक है भाई, कह दूंगा। तो वे छोटोड़े भाई आला कुर्ता, बरगा कुर्ता पहरे और वो बैठे हो बाहर। बैठे तो खड़े हो। खड़े हो। खड़े हो तो न्यू बोले, बोले, भाई, मन्ने तो बहुत साल हो गया खड़े ने, और मेरे तो नाड़ ही नीचे कोनी होवे, और मेरी तो नाड़ दुखण लागी, मन्ने कोई कह दे तो मैं थोड़ा आराम कर लूँ। बोले, भाई, मैं तन्ने कहण आया हूँ, तो सो तो जाइए ना, और तू बैठ जाइए भाई, मेरे भाई है, दुखी हो जाए। भाई को तो फिर भी जी दुख पावे। बोले, ठीक है भाई। फिर चालण लाग गए, जद वे आलो तो बैठ गए और वे आलो न्यू बोले, भाई, मैं तो नाड़ ही नीचे कोन करूँ, तेरे सात पीढ़ी ताई तेरे धन सामड़ा ही कोनी, खड़े रहूंगा। बोले, ठीक है भाई। तो भाई, चालण लाग गए, जद वा बात याद आ गई मगरमच्छ आली, तने उल्टा टपना। बोले, भाई, एक बात और बता मन्ने। बोले, बोल भाई। बोले, मगरमच्छ है एक है, और वो न्यू कहा, मैं किमे खा ल्यूं पी ल्यूं, जद मेरे पेट में बटावण लाग जाए, लोट पलोटा खाऊं। तो बोले, भाई, वो कोई मास्टर, मास्टर और वन टाबरां ने पढ़ाया कोनी, लासी ल्याण घाल देंदो, चून मांगण घाल देंदो, दाणा मांगण घाल देंदो, पहली सी टाइम होंदी, ज्ञान कोन दियो टाबरां ने। तो वो तू ज्ञान ले लिए वे अंदरों, और वे शांति पड़ जाएगी। बोले, ठीक है भाई। और बोले, टप गए फिर बताइए या बात, नहीं तो टपा कोन गा। बोले, ठीक। चाल पड़े। चालण लागे जद याद आई घोड़े की। बोले, एक घोड़ो है, गोल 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 घूमे, और खाई पड़ रही है, बाहर करने लिकड़ सके न वो बैठ सके। बोले, वो राजा का प्यारो घोड़ो जमा, मन लागदो। और खड़े दौड़ दाड़ पर जाया करदो नी, जद वो घोड़ो राजा ने पटक देंदो। तो वे हार मान जांदो, हरा देंदो राजा ने। हरा देंदो तो एक दिन राजा बोले पड़ गए और वे फिर मर गया। मरण लाग्यो नी, जब राजा ने कही, बोले, तू गोल गोल ही घूमिए, तने को खड़िया ने शांति मिलेगी, न को बैठेगी, राजा को श्राप दिए है। तो बोले, ईब बोले, तू यहीं पर यो पानी ले जा, पानी को छिड़का मार दिए, थापे मार दिए, वो लिकड़िया वो खाई में। और तू ले जाइए मैंने, तेरी सवारी हो जाएगी, ठीक। चल पड़े, चल पड़े, फिर चलण लागे, बोले, एक गाय हो रहे है, वो बाछा ने कोन चुंगावे। भाई, कोई धक्का जुड़ के दूध तो भला ही काढ़ ले जाए और बाछा ने लोवे कोन लागण दे। बोले, वो पहले ही बाछो वेंगे बेटो और वाई माँ। तो बोले, वेंगे बेटा वे ने सुख कोन दियो। कदे रोटी दी नी, कदे बतलायो नी, कदे कोई काम की बात करी नी, कदे हांस्यो नी, बोले नी आपकी माँ से ती। तो वा माँ दुखी करेड़ी इज्जत कोन चुंगावे। तो बोले, ईब बोले, तू पानी छिड़का मार दिए और या थापी मार दिए, और वा बाछा ने चुंगा लेगी, और वे गां ने तू ले जाइए, तेरा मर देना रहेगा, कदे कोन सामने। ठीक, चल पड़ियो। वे बोले, एक आम को पेड़ और है। बोले, बोल भाई। बोले, आम को पेड़ होवेगा, न तो कोई आम खा, खा, और न कोई और बैठे। न कोई छाया में बैठे। छाया में बैठे। तो बोले, इब फेर, बोले, फेर के तू वो और कोई बाणियो। बाणियो तो बोले, वेंगा होगी चोरी। तो दो टोकणा धन का बच रहा बाणिये का। तो वे आपके खेत में गाड़ दिया, वो बाणिये के खेत में। तो न्यू सोचे, भाई, घरां तो कोई काढ दे जाएगा, उरों कुण काढेगो? वो बाणियो गयो मर। इब बाणिये की आत्मा भटके, वे टोकणा तो तू काढ ले जाइए। अर वे न शांति तो मिल जाएगी, फेर कोई हवन हवन करावे, कोई जद गति होवे। बोले, भाई, न्यू तो मन्ने के बेरा कुण हवन करावे? टोकणा तो ले मैं काढ ल्यूँ। बोले, वे न शांति मिल जाएगी, वे आम खाण लाग जाएगा। एक आम तू उठा के खा लिए, और तेरा घोड़े की खुर्जी में घाल लिए। बोले, ठीक है। चाल पड़े भाई, चाल पड़े तो मगरमच्छ मिले। मगरमच्छ मिले, बोले, पूछ के आए भाई? बोले, परले पार टपा भाई, फेर बताऊंगा। बोले, उरे बता दे यार। उरे बता दे यार। बोले, ना भाई, परले पार टपा। बोले, चाल। बोले, डबो ना दिए, कद तू न्यू कह दे, मेरे पेट में आटा आवे रे, डबो दे मन्ने। बोले, ना, डबो कोनी। चाल पड़े, चाल पड़े, ले काढ लिया उरले पासे। बोले, भाई, तू हो मास्टर, अर टाबरां ने विद्या कोन दी, कने दाणा मांगण, चून मांगण, लासी मांगण घाल देंदो। हाँ। और मास्टर विद्या देंदा। विद्या देंदा। तो भाई, मन्ने दे दे तू विद्या, मेरे भाग न्यू कहे है, तू विद्या ले लिए बंदर। बोले, भाई, तू ही ले जा मेरी विद्या, कोई पांच चार मंत्र आवे, बता दिया। वे के शांति पड़ गई, चाल पड़िया। आगे मिले घोड़ो। बोले, भाई, पूछ गया है के? बोले, हाँ भाई, पूछ गया है। बोले, के बताई? बोले, भाई, थापी मारूं तेरे, तू बाहर ने लिकड़ आवेगा और ये पानी का छिड़को मार दूंगा, तो या खाई बुर जाएगी। बोले, ठीक भाई। वे थापी मारी, पानी छिड़को मारे, वा खाई बुरगी, घोड़ा बाहर ने लिकड़ आया। चढ़ गए, चाल पड़े, चाल पड़े, आगे गऊ माता मिली। बोले, बेटा मेरे बूझ के आए हो? बोले, हाँ, गऊ माता बूझ के आए हो। के बताई बेटा? बोले, पहले जन्म में तेरे बेटो, और ये तेरी देख रेख कोन करी, तन रोटी पो के कोन घाली, कदे बतलाए कोनी, कदे हांसे कोनी तेरे से, कदे तेरे धोरे कोन बैठे। गैल का बैर भाव हो गई है। वे गैल का ये बदला काढे तू। बोले, ठीक बेटा, ये बोले, मैं पानी छिट्टा मारूंगा और थापी मारूंगा, तेरे शांति पड़ जाएगी, तो चुंगा लेंगे, तन मैं ले चलूंगा। ले चाल बेटा, मन भाई, नीरो पानी पा जाएगा। ठीक है। गा ले ली, घोड़ो ले लियो, चाल पड़ियो, विद्या ले ली। आम को पेड़ आगे राह में खड़े, बोले, बूझ गया है भाई? बोले, हाँ, मैं बूझ गया है, मैं बड़ी बाट देखा तेरी, बहुत बोझ मरूं। बोले, भाई, बूझ गया है? बोले, बता। बोले, कोई बाणिये हो, अर वे घर में होगी चोरी, वे दो टोकणा धन का बच रहा, अर वे तेरे तले गाड़ राखे हैं, बाणिये खेत है। बोले, हाँ, बाणिये खेत है भाई। बोले, तो वे टोकणा मैं काढूंगा तेरा, तो अर तेरा आम खाण लाग जाएगा, शांति पड़ जाएगी। वे बाणिये की आत्मा भटके, कोई आम का नहीं हाथ करे, नहीं तो वो डरा दे। वो भूत बन गए वो। हाँ। वे दो बाणिये है, वहाँ आत्मा भटके। बोले, ठीक भाई, तू काढ ले, अर मेरा आम खा ले, तेरी खुर्जी भर दे घोड़े की। तो भाई वो टोकणा काढ लिया, ले लिया, अर आम मांग खुर्जी भर दी घोड़े की। एक खा लियो। हाँ, एक खा लियो और चाल पड़े। चाल पड़े। चाल पड़े तो भाई सारा न्यू कह रहा है, वो गरीबड़ियो सो, वो देख भूखो मरे कर दो, और वो आगे होगा तो आए तन टाबर बड़ा बड़ा हो गया बापड़े का। को के फिर कद को हाँ, लिकड़े, कद लुगाई बापड़ी भारी पोचा करे, कहीं मिहनत मजदूरी करे, भाई इतना साल हो गया, गए न मर गया होगा। आए जद भाई आ गया के जगाया है के भाग, बोले जगाया है, इब अपना भाग बोले सोवे कोनी, खड़े ही रहेगा, खड़े ही रहेगा, खड़े ही रहेगा, नाड़ी नीची कोन करे। बोली ठीक है। तो भाई सब क्या हो, उगल मुगल हो गया और वेंगा थोड़ा थोड़ा हो गया। भाई का छोटड़िए का, छोटड़िए का थोड़ा थोड़ा हो गया। माँ कह बेटा तै के करियो? बोले माँ मैं तो मेरा भाग जगा के आई हूँ। और बोली ये आलो, बोली ये आलो माँ बैठे है, पहले तो खड़ी और बैठ गया। तो बेटा तू ये आलो खड़े कर आवा। और बोले माँ मन तो महाराज न्यू कही भाई, वो भाग न्यू बोले भाई मने बहुत दिन हो गया खड़े ने। और मेरे तो खड़े खड़े का पैर नाड़ दुखण लग गया, नाड़ ही नीचन कोनी होवे। तो बोले महाराज न्यू कही भाई तू तेरे भाई आने न्यू कही ये कोई दिन आराम कर लेगा, बैठ जा। बोले ठीक है। भाई रसिया और बसिया टाबरां आम खाया और बांड्या और पहले तो घणो ही टोटो और पाछे खूब अन धन का भंडार भर गया वेंगे। हैं? तो भाई आपके भाग की बात होवे, पुण्य धर्म करे, हैं, धी बेटी ने दे, कहेंगे बड़े भूखे भिखारी ने दे, हैं, बड़े का आदर मान करे, तो भाई